भोकवा, ए भोकवा, का करत हवच? दाई, का होगे दाई, तोर गलारा आवाज में इतना बिहनिया ल काबर चिल्लात हच वो? कोटना कोटना खा लेथस त दिन भर के फ्री फायर गेम वेम खेलत रहिथस, जा देखबे ओती मउहा ल कोन लेगे कहत हवय। काखर आँखी जोगनी कस बरत हवय, मउहा मन ला बिन बिन के लेगत रोगही रोगहा मन, जा देख टहले ओती ला। अई, मउहा ला? काखर मउहा ल वो? हमर मउहा ला, अउ काखर मउहा ला, जेला हमन काठा काठा लात रहेन, तेला मन बोरी बोरी लेगत हवय। जा तो, देख के आबे खेत कोती ला, जा, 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 जा। चल तो रे, 420 जाथन, कोन कोन लेगत तेल पा जहन बहिनी के नूच करा दबोच दहन। हव, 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 चल, चल, चल। चला रे भई, जाबो रे, चला रे, भोकवा ओकवा मन आज ही गारी दिही रे, मोर डर लगत रे, ओकर मउहा रोज के लेगथन हमन। चला भई गे। अरे, मोर ले त का टेंशन लेथस रे? ओ भोकवा ल के जानही कहिथस, कोटना कोटना खा ले रहिथे, ओ दिन भर फ्री फायर खेलत रहिथे, ओमन लाही कहिबे ना, आबे नी करे ओमन, रोगहा मन, ओमन का जानही। ए मंटोरा, तोर छोड़ कटोरा, नहीं तो हुई जही तोर आज। अब भैया मन उखर कस आवाज निकाल के मत डरवावा ना, अभीच्चे मोर जी डर्रा गे रहिस हवय, कतका जोर से। हमर मउहा ल बिन के तुमन काबर लेगत हवा, टूरी होवा? तुहर मउहा ल नी बिने सकय? जे मउहा ल हमन दिन मान ठाड़ गरमी म राखथन, कुकुर, बिलई, बेंदरा, सेंदरा ले, तेला तुमन रात कन बोरी बोरी बिन बिन के लेगथा। अउ आन मन के मउहा ल नी लेगे सका, हमरेच मउहा ल लेगथा। दाई कसम भाई, आज बहिनी किन तुहर मन के चक्कर म मोर दाई कतना मोर गारी दे हवय, बिहनिया बिहनिया ले। त कइसे करबो रे? आन मन के मउहा नी गिरत, आन मन के मउहा गिरथे त हमन बिने जाथेन। ए खेत खार भर म तुहरेच भर मउहा गिरथे, अउ उखर मन म राखे आथे रात रात कन, त कोन बिनही उखर मन ला डर म? हाँ, त सुन ले रहा, आज के बाद ना ए मउहा के तीर तिखार म ना आत्मा कस भटकत दिख जहा ना, त अतना मारहा तुमन के गोड़ई हाथ नी बचही। हाँ? नहीं आन तुहर मउहा म हमन, आज के बाद मउहा सन मउहा नहीं, गारी वारी देत हवच, रोगहा नहीं तो। त चुप तो रे बेंदरी, हमरे मउहा हमी मन ला चिल्लात हच। त तुहर मउहा कइसे, हमन तुमन ला डरात हवन, रोगहा हवन। त बहिनी किन गारी वारी मत दे, फेर दबा दहा। चला रे भई, जाबो रे, एमन कर का फालतू के लड़ाई झगड़ा करबो। हाँ, हाँ, जावा, जावा, अउ आज के बाद एती दिखाइयो मत दहा ना। संगवारी हो, भोकवा अउ 420 के वीडियो कइसे लगिस तेला कमेंट म जरूर बताहा। त मिलथन नेक्स्ट वीडियो म।